नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सांगड़ में खबर ॾींदा हलूं त ॻोठ तमाची वासण जे रवासी तालिब वसाण माशुक वसाण सन्दस अज़ीज़न जो तहफظ लाइ एहतजाज। माशुक वसाण तालिब वसाण ॿिनि चयो है त जंगली स्टाफ लॻ रहंदड़ बिरोही बिरादरी जे औरतनि पाण मुरादो घर छॾे नादिर अबड़े सां प्यार जो परणो कयो, जंहिंसां असांजो को बि वास्तो न आहे। बिरोही बिरादरी जे माण्हुनि कंहिंजे चए ते असां शरीफ़ माण्हुनि खे बेगुनाह तंग करे असां ते कूड़ा केस दाख़िल कया आहिनि। जॾहिं त असांखे इहा ख़बर पई आहे त प्यार जे परणे लाइ निकतल नारी राजूणी ज़रिए वापस थी वई, पर वरी भी नारी घरां निकरी नादिर अबड़ो सां परणो कयो है, जंहिंजी ख़बर असां अख़बार में पढ़ी। पर नारी जे अज़ीज़ बिना के सबूत जे असांजे छोकिरे माशूक वसाण ते ज़ोरी ज़ना जो केस कयो, जंहिंजी मेडिकल रिपोर्ट में वाज़ह थियल आहे त ज़ना को बि न थियल आहे। हिननि चयो त असां शरीफ़ माण्हू आहियूं, असांजी साख इलाइक़े जे मोतबरनि बि ॾिनी है, पर बिरोही बिरादरी जे कंहिंजे चए में अची असांखे हरासा करण ऐं पैसनि जी घुर करे ब्लैकमेल करे रहिया आहिनि। तालिब वसाण माशूक वसाण खे मौत मारो धमकियूं बि ॾेई रहिया आहिनि। इन लाइ असां आला अदलिया ऐं इख्तियारनि खां घुर करियूं था त असां ते कूड़ा केस ख़त्म करे असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।